के बोला? कर्मों के अनुसार मनुष्य ने, अनुसार मनुष्य ने रे दुख सुख सहना चाहिए। चाहिए। अरे यो समय बड़ा बलवान, समय तै बच के रहना चाहिए। कर्मों के अनुसार मनुष्य ने और दुख सुख सहना चाहिए। ये समय बड़ा बलवान, समय से बच के रहना चाहिए। कर्मों के अनुसार मनुष्य ने दुख सुख सहना चाहिए। यो समय बड़ा बलवान, समय से बच के रहना चाहिए। कर्मों के अनुसार मनुष्य ने दुख सुख सहना चाहिए। आहा, बहुत अच्छे। बता कि कर्मों के अनुसार मनुष्य को दुख सुख सहना चाहिए। अरे यो समय बड़ा बलवान, समय से बच के रहना चाहिए। पहली कड़ी के माध्यम से एक महात्मा का जिक्र करया, जिसने कदे भी अपनी पूरी जिंदगी में कदे भी झूठ का सहारा नहीं लिया, अपने सच पर अडिग रहा। लेकिन जब उसके समय की ठोकर लागी तो एक दिन भंगी के घर भी पाणी भरना पड़ गया। आइए, हरिश्चंद्र का जिक्र पहली कड़ी के माध्यम से क्या लिखा? अरे एक समय पे त्रिशंकु का बेटा राज करे था, हाँ। प्रजा माने लाज भूप की, ऊके सिर पे चंवर डुरे था। अरे सतवादी की मिली उपाधि, अधर्म ते घणा डरे था। अरे फिर भी समय बाज ना आई, भंगी घर नीर भरे था। सब तरियां ते यो ठाडा से, सब तरियां से ठाडा से, ठाडे तनै फैणा चाहिए। यो समय बड़ा बलवान, समय से बच के रहना चाहिए। कर्मों के अनुसार मनुष्य ने ओ हो हो, हो हो हो, ला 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 ला, हो हो, ला ला ला, ला ला ला। ला ला ला। यो समय सब तरियां ते ठाडा से, ठाडे तनै फैणा चाहिए। समय बड़ा बलवान, समय से बच के रहना चाहिए। आइए, महिलाओं के लिए जगह आरक्षित करें। दूसरी कड़ी के माध्यम से नू बताया कि वे पांचों पांडव जिनको अपनी अपनी कला पर गुरूर होया, अर्जुन कहे कि मेरे से बड़ा कोई धनुर्धारी नहीं है पूरी इस सृष्टि में। धरती पे। भीम नू कह मेरे ते बड़ा कोई गदाधारी कोन्या, युधिष्ठिर ये कहता कि मेरे से बड़ा कोई धर्मात्मा नहीं। वाह। लेकिन जब समय की ठोकर उनके लागी, किस प्रकार से कैसी दुर्गति उनकी हुई, दूसरी कड़ी के माध्यम से क्या लिखा? के बात बनी भाई लक्की भाटिया। कैसे? बहुत अच्छे। वे पांडु धरती तोल्या करते, पांडु धरती वो तोल्या करते। सारे कै धूम मचा दी। अरे उनकी पाटी जाण समय नै उलटी डोर खिंचा दी। अरे महाभारत का युद्ध करया, गीता की नींव जचा दी। उनकी गदा कूण में अरे धरी रही, जब नंगी बहू नचा दी। हाय। अरे ऋषि मुनि गए मान समय को, ऋषि मुनि गए मान समय को। मन तुझको नैना चाहिए। यो समय बड़ा बलवान, समय से डर के रहना चाहिए। कर्मों के अनुसार मनुष्य ने बस्ती बस्ती, पर्वत पर्वत गाता जाए बंजारा। कर दिल का एक तारा। बस्ती बस्ती, पर्वत पर्वत गाता जाए बंजारा, लेकर दिल का एक तारा, लेकर दिल का एक तारा, लेकर दिल का एक तारा। बहुत अच्छे गुरु जी। आहा। आहा। बता कि आदमी को पता है कि समय के अनुसार तू जवान है तो बूढ़ा भी होगा काल ने। बूढ़ा होणे के बाद में न्यू भी पता होणा चाहिए, काल ने उसके आगे मुंह दिखाणा है, ऊपर जाणा है, मरणा भी। लेकिन चाहे बूढ़े की उम्र 80 साल की हो रही हो, फिर भी कोई बीमारी हो जा तो अपने बेटे तै न्यू कहेगा, "छोरे, मन्नै उस बंगाली डॉक्टर के दिखा के ल्या, उसकी दवाई लागेगी मेरे।" न्यू कोन्या कि मेरा टेम नजदीक आ लिया। न्यू कह भाई, तू 1000 बरस की नीम धरै, तेरे 1 मिनट की खबर नहीं। तन्नै धन चाहिए अर कोठी बंगले बेसबरे, तेरे सबर नहीं। धन में फिर हरी नै भूल्या, वो दिखता गहरी बबर नहीं। बबर नहीं। अरे वो साहूकार तेरे सिर के ऊपर या तेरी डूबा ढेरी सै। जीणा झूठा मरणा सच्चा, ना मरणे में देरी सै। तीसरी कड़ी के माध्यम से समय की और महिमा दर्शाई, क्या लिखा? कैसे भला? हाँ। बहुत अच्छे भैया। साज बाज। जब ऋषि मुनि गए मान समय को, ऋषि मुनि गए मान समय को। बता तेरी के पोटी सै, हाँ। जिका काल कुएं में लटके था, उनकी भी गेटी घोटी सै। अरे लिख के धर गे लेख समय की, लात जिन्हें ओटी सै। यो लेख देख के पता चले, यो समय नहीं छोटी सै। अरे के राजा के रंक समय का, के राजा के रंक समय का। भाई सबने लेना चाहिए। ओए समय बड़ा बलवान, समय से डर के रहना चाहिए। कर्मों के अनुसार मनुष्य। बहुत अच्छे। अब सुनना। निर्भाग जाग निंद्रा ने त्याग, तू गहरी नींद में सो मत ना। मानव चोला यो रतन अमोला, तू भरम भूल में खो मत ना। बीत गई सो बीत गई, तू राह में कांटे बो मत ना। रंग रूप धन माया देख के इतना पागल हो मत ना। रंग रूप धन माया देख के इतना पागल हो मत ना। रंग रूप धन माया देख के इतना पागल हो मत ना। फिर आवेगा, आवेगा बुढ़ापा, बैरी लाग जागी दूनी लाग, पोते और पड़ोते आवे डले मार के जांगे भाग। बेटे की बहू या बेटे की बहू जाड़ पीसे, मौत के उड़ावे काग। और सारा कुणबा कहण लाग जा, बुढ़ड़िए ने भावे आग। सारा कुणबा कहण लाग जा, बुढ़ड़िए ने भावे ओ, सारा कुणबा कहण लाग जा, बुढ़ड़िए ने भावे आग। अरे कहे सुने की माने कोन्या उस आदमी का कीजे के। कहे सुने की माने कोन्या उस आदमी का कीजे के। कहे सुने की माने कोन्या उस आदमी का कीजे के। कड़वाल भैंस ने कितना चरा ल्यो, वा धणी ने हीजे के। और कितनी क गहरी आग बाल ल्यो, अड़ग मूंग का सीजे के। और कितनी क बढ़िया बीन बजा ल्यो, भैंस रांड का रीझे के। बेशक, बेशक चौड़े में पड़्या रहे, मूसल कामे में भीजे के। बेशक चौड़े में पड़ा रहे, मूसल कामे में भीजे के। अरे बेशक चौड़े में पड़ा रहे, मूसल कामे में भीजे के। अरे हाथ लगाए बेरा पाटे, वस्तु करड़ी ढीली का, तेरे घर में सिरस्यू पड़ी रहे, तू भाव पूछता तिल्ली का। मूसे की जब पेश चले ना, दाऊ बैठ जा बिल्ली का। हो तेरी गद्दी थाने में मरी पड़ी, तू भाड़ा कर रहा दिल्ली का। रे तेरी गद्दी थाने में मरी पड़ी, तू भाड़ा कर रहा दिल्ली का। हाय तेरी गद्दी थाने में मरी पड़ी, तू भाड़ा कर रहा दिल्ली का। हाय कर्मों के अनुसार मनुष्य ने दुख सुख सहना चाहिए। यो समय बड़ा बलवान, समय से बच के रहना चाहिए। कर्मों के अनुसार मनुष्य। ये रागनी आपको मैं पंडित देवीदत्त जी की समय की सुना रहा हूँ, लेकिन ये बीच में जो दौड़ सी गाई, ये पंडित नंदलाल जी हुए पाथरवाली की, उनकी लिखी हुई थी। जे अच्छी लगी, बार जोरदार ताली बजा के सारी पार्टी का आप मान सम्मान करें। आइए, अंतिम कड़ी के माध्यम से कुछ और बात लिखी, क्या लिखा? ओ नन्हे से फरिश्ते, आहा। तुझसे ये कैसा नाता, कैसे ये दिल के रिश्ते, ओ नन्हे से फरिश्ते, तुझसे ये कैसा नाता, कैसे ये दिल के रिश्ते, हाय, ओ नन्हे से फरिश्ते। बहुत अच्छे। भाई एक समय, एक समय धरे ताज शीश पे, एक दिसोटा हो सै। अरे एक समय पे प्यारा बिछड़े जिका महरम लोटा हो सै। भाई एक समय पे कुणबा बिछड़े जिका बंध्या भरोटा हो सै। अरे देवी दत्त यो जगत भला बस आपे खोटा हो सै। आजकाल का इसा बखत, आजकाल का इसा बखत, किसे कुछ ना कहना चाहिए। वे समय बड़ा बलवान, समय से बच के रहना चाहिए। कर्मों के अनुसार। बोलो नक्खीनाथ महाराज की जय हो। कदे सच्चे दरबार की।